अस्सलाम वालेकुम नाजरीन मोहतरम, शेर को जंगल का बादशाह क्यों कहा जाता है और शेर को अल्लाह तबारक व तआला ने किन लोगों पर मुसल्लत फरमाया है और कौन से ऐसे नेक इंसान हैं जिनको देखकर शेर डर जाता है और शेर के तिबी ख़ास क्या हैं और शेर जंगल का बादशाह होने के बावजूद कौन कौन सी चीज़ों से डरता है। नाजरीन, अबू लहब के बेटे को शेर क्यों उठा गया था और हजूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने शेर को कुत्ता क्यों करार दिया है। नाजरीन मोहतरम, इन तमाम सवालात के जवाबात कुरान और हदीस की रोशनी में आज की इस वीडियो के अंदर हम आपके साथ शेयर करने वाले हैं। लिहाजा आपसे हमारी गुजारिश है कि आप हमारी इस वीडियो को आखिर तक मुलाहिजा फरमाइए। प्यारे दोस्तों, शेर दरिंदों में सबसे मारूफ जानवर है और अरबी ज़बान में शेर को असद यानी चीर फाड़ करने वाला कहते हैं। अल्लामा दमीरी रहमतुल्लाह अलैह फरमाते हैं कि शेर के बहुत से नाम हैं और किसी चीज़ के ज़्यादा नाम उसकी अज़मत की दलील होते हैं और बाज़ माहिरीन हैवानात ने शेर के 500 नाम जिक्र किए हैं, जिससे पता चलता है कि ये बहुत अज़मत वाला जानवर है। नाजरीन, शेर के अंदर चूँकि क़ुव्वत, बहादुरी, जुर्रत, इक़दामंदी और हमला आवरी पाई जाती है, जिसकी वजह से शेर को जंगल का बादशाह कहा जाता है। और यही तमाम चीज़ें जो कि हज़रत अली रज़ी अल्लाह तआला अन्हु के अंदर भी मौजूद थीं, जिसकी वजह से हजूर अकरम सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम ने आपको असदुल्लाह यानी अल्लाह रब्बुल इज़्ज़त का शेर करार दिया था। प्यारे दोस्तों, आपको ये भी बताते चलें कि माहिरीन हैवानात कहते हैं कि शेर को जब भूख लगती है तो सब्र करता है और पानी की हाजत बहुत कम महसूस करता है। शेर की खूबियों में एक खूबी यह है कि वो दूसरे जानवरों का शिकार किया हुआ झूठा नहीं खाता और अगर शिकार खाते हुए शेर का पेट भर जाए तो बकिया उसी जगह पर छोड़ देता है और फिर दोबारा उस शिकार पर नहीं आता। और जब शेर को शदीद भूख लगती है तो बदमिजाज हो जाता है, लेकिन जब शेर का पेट भर जाता है तो वो बेखुद होकर सुस्त हो जाता है। प्यारे दोस्तों, शेर कुत्ते का झूठा पानी कभी नहीं पीता और शेर की ये भी खसूसियत है कि वो शिकार को चबाए बगैर अपने अगले दांतों से नोच नोच कर खाता है। प्यारे दोस्तों, जिस तरह शेर के साथ बहादुरी और दिलेरी है, इसके साथ साथ इसमें बुज़दिली और कम हिम्मती भी पाई जाती है। शेर मुर्ग की आवाज़ सुनकर घबरा उठता है और सरफंजी की आवाज़ से शेर खौफज़दा हो जाता है और बिल्ली की खौफनाक आवाज़ से भी शेर डर जाता है और जब शेर को आग दिखाई जाती है तो वो मुतहय्यर हो जाता है। नाजरीन, शेर की गिरफ्त बहुत मजबूत होती है और वो किसी दरिंदे से उल्फत नहीं रखता, इसलिए कि वो उनको इसके काबिल नहीं समझता, क्योंकि वो दरिंदे इसके हमले का जवाब नहीं दे सकते। प्यारे दोस्तों, शिफाउस सुदूर में हज़रत अब्दुल्ला बिन उमर रज़ी अल्लाह तआला अन्हु से रिवायत है कि एक मरतबा हज़रत अब्दुल्ला बिन उमर रज़ी अल्लाह तआला अन्हु किसी सफ़र के लिए तशरीफ़ ले जा रहे थे तो उनका गुज़र एक ऐसी जमात पर हुआ जो आराम कर रही थी। हज़रत अब्दुल्ला बिन उमर रज़ी अल्लाह तआला अन्हु ने उनसे दरियाफ़्त फरमाया कि तुम्हारे साथ कौन सा हादसा पेश आया है। तो उन्होंने जवाब दिया कि यहाँ रास्ते में एक शेर है जिसने लोगों को खौफ और दहशत के अंदर मुब्तला कर रखा है। यह सुनकर हज़रत अब्दुल्ला बिन उमर रज़ी अल्लाह तआला अन्हु सवारी से उतरे और शेर के करीब जाकर उसका कान पकड़कर उसे रास्ते से हटा दिया और फिर फरमाया कि आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने तेरे बारे में बिल्कुल सच फरमाया था कि वाकई तुझे इब्ने आदम पर उनके गैरुल्लाह के डरने की वजह से मुसल्लत कर दिया गया है। अगर इंसान अल्लाह रब्बुल इज़्ज़त के अलावा किसी से न डरे तो फिर तू भी इन पर मुसल्लत न होगा। प्यारे दोस्तों, इस रिवायत से ये साबित होता है कि जो लोग अल्लाह तबारक व तआला से डरते हैं, शेर भी उनसे डरता है, और जो लोग अल्लाह तबारक व तआला से खौफ नहीं खाते और गैरुल्लाह से डरते हैं तो ऐसे लोगों से शेर भी नहीं डरता। नाजरीन गिरामी, इसके अलावा दूसरी शख्सियत जिससे शेर डरता है वो है आदिल और नेक हुक्मरान। जैसा कि हज़रत अबू हुरैरा रज़ी अल्लाह तआला अन्हु से रिवायत है कि नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इरशाद फरमाया, हज़रत ईसा अलैहिस्सलाम रूए ज़मीन पर इस हाल में उतरेंगे कि उन्हें देखने से मालूम होगा कि उनके सर मुबारक से पानी टपक रहा है, हालांकि उनके सर मुबारक में किसी किस्म की कोई तरी या नमी नहीं होगी। वो सलेब को तोड़ेंगे और खिंजीर को कत्ल करेंगे और उनकी आमद से माल की कसरत हो जाएगी और ज़मीन अदल व इंसाफ से भर जाएगी। शेर ऊँट के साथ और चीता गाय के साथ इकट्ठे पानी पिएंगे और बकरी और भेड़िया इकट्ठे पानी पीने में कोई खौफ महसूस न करेंगे। यहाँ तक कि बच्चे सांपों के साथ खेलते होंगे और एक दूसरे को किसी किस्म का कोई नुकसान न पहुँचाएंगे। इस हालत में हज़रत ईसा अलैहिस्सलाम 40 साल तक ज़िंदा रहेंगे और फिर उनका इंतकाल हो जाएगा। नाजरीन मोहतरम,
اس کے علاوہ ایک بزرگ نے فرمایا کہ مجھے یہ بات معلوم ہوئی ہے کہ شیر صرف حرام کار کو کھاتا ہے۔ پیارے دوستو، نبی کریم صلی اللہ علیہ وسلم نے عتبہ بن ابو لہب کے لیے بد دعا فرمائی تھی، کیونکہ عتبہ بن ابو لہب نے حضور اکرم صلی اللہ علیہ وسلم کے ساتھ بے ادبی کا رویہ اختیار کیا تھا۔ تو آپ صلی اللہ علیہ وسلم نے عتبہ بن ابو لہب کے لیے بد دعا کرتے ہوئے ارشاد فرمایا کہ اے اللہ اپنے کتوں میں سے ایک کتے کو اس پر مسلط فرما۔ چنانچہ روایت میں آتا ہے کہ ایک مرتبہ ابو لہب اور اس کا بیٹا عتبہ شام کی جانب سفر کے لیے تیار ہوئے۔ چنانچہ اسود بن حبار بیان کرتے ہیں کہ میں بھی ان کے ساتھ ہو گیا۔ جب ہم شیرہ کے مقام پر ایک راہب کی عبادت گاہ کے قریب ٹھہرے تو راہب نے کہا کہ آپ لوگ یہاں پر کیوں مقیم ہو گئے ہیں؟ یہاں تو بہت زیادہ درندے رہتے ہیں۔ یہ سن کر ابو لہب نے کہا کہ تم لوگ مجھے اچھی طرح جانتے ہو؟ تو ہم سب نے جواب دیا جی ہاں۔ ابو لہب نے کہا کہ محمد صلی اللہ علیہ وسلم نے میرے بیٹے عتبہ کے لیے بد دعا فرمائی ہے، اس لیے آپ کا یہ اخلاقی فرض ہے کہ اپنا سامان وغیرہ اس عبادت خانے کے اوپر جمع کر کے میرے بیٹے کے لیے اس کے اوپر بستر لگا دیں اور اسی کے ساتھ اس کے ارد گرد سو جائیں۔ اسود بن حبار کہتے ہیں کہ ہم سب نے ایسا ہی کیا، سامان کو جمع کیا یہاں تک کہ وہ خوب اونچا ہو گیا، اور پھر ہم نے اس کے ارد گرد کا جائزہ لیا اور عتبہ سامان کے اوپر جا کر سو گیا۔ چنانچہ جیسے ہی رات ہوئی تو رات کو ایک شیر آیا اور اس نے ہم سب کے منہ کو سونگھنا شروع کیا، پھر وہ چھلانگ لگا کر سامان کے اوپر پہنچ گیا اور اس نے عتبہ کے سر کو اس کے جسم سے جدا کر دیا۔ پیارے دوستو، اس حدیث پاک کے اندر حضور اکرم صلی اللہ علیہ وسلم نے شیر کو کتا کہا ہے۔ چنانچہ علماء کرام فرماتے ہیں چونکہ شیر کتے کی طرح اپنی ایک ٹانگ اٹھا کر پیشاب کرتا ہے، جس کی وجہ سے حضور اکرم صلی اللہ علیہ وسلم نے شیر کو کتا قرار دیا ہے۔ ناظرین محترم، امام اعظم ابو حنیفہ امام شافعی رحمۃ اللہ علیہ شیر کا گوشت کھانے کے بارے میں فرماتے ہیں کہ شیر کا گوشت کھانا حرام ہے، کیونکہ حضور اکرم صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا جس کا مفہوم ہے کہ درندوں میں سے جو جانور دانتوں سے اپنا شکار پکڑتا ہو تو اس کا کھانا حرام ہے، چونکہ شیر بھی دانتوں کے ذریعے اپنا شکار کرتا ہے، جس کی وجہ سے اس کا کھانا حرام ہے۔ پیارے دوستو، شیر تمام جانوروں میں سے خطرناک جانور ہے اور اس کے چنگل سے نہ کوئی دوست محفوظ رہتا ہے اور نہ ہی کوئی دشمن۔ ناظرین، شیر کو خواب میں دیکھنے کے حوالے سے اہل علم کا کہنا ہے کہ شیر کو خواب میں دیکھے جانے کی تعبیر اکثر موت سے دی جاتی ہے، لیکن بسا اوقات وہ مریض کو اس کی عافیت اور خیریت کی خوشخبری بھی دیتا ہے۔ اگر کسی نے خواب میں دیکھا کہ وہ شیر کے بال یا گوشت لیے ہوئے ہے تو اس کی یہ تعبیر ہوگی کہ اسے کسی حاکم یا دشمن سے دولت حاصل ہوگی، اور اگر کسی نے خواب میں دیکھا کہ وہ شیر پر سوار ہے لیکن اسے خوف بھی محسوس ہو رہا ہے تو اس کی یہ تعبیر ہوگی کہ وہ شخص کسی پریشانی یا آزمائش کے اندر مبتلا ہوگا۔ لیکن اگر سوار کو خوف محسوس نہ ہو تو اس کی یہ تعبیر ہوگی کہ اسے دشمن پر غلبہ حاصل ہو جائے گا۔ اللہ تبارک و تعالی سے دعا ہے کہ اللہ تبارک و تعالی ہمیں اپنی مخلوقات کے شر سے محفوظ رکھے۔ اللہ پاک کمی بیشی معاف فرمائے۔ اللہ آپ کا حامی و ناصر ہو، آمین۔